अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम ओपिनियन में अली काजी में बलीकार आवां यासिर अहमद मुझको स्टूडियो में ज्वाइन करता सीनियर तज्जियाकार अली काजी साहब। वेलकम अली साहब। थैंक यू यास अली साहब अगूना सेनेटर मुस्तफ़ा नवाज़ खोखर पीपल्स पार्टी सां ताल्लुक़ हुयो, बाद में पीपल्स पार्टी मां बि थोरो अलॻि जुदाई थी आहे, हू रीइमेजिनिंग पाकिस्तान। उहे चवनि था त अहिड़ी पार्टी जी ज़रूरत आहे जेका काफ़ी ॾींहंनि खां शायदि खाकान अब्बासी साहब बि चवनि पिया, इहे सभु चवनि पिया त भई हिकिड़ी पार्टी जी ज़रूरत आहे। त मुस्तफ़ा नवाज़ खोखर साहब चवनि था त अहिड़ी पार्टी जी ज़रूरत आहे जेका न प्रो इस्टेब्लिशमेंट इमेज हुजे ऐं न एंटी इस्टेब्लिशमेंट इमेज हुजे, जंहिंजी का अहिड़ी, ऐं हुननि चयो त हिकु महीने जे अंदरि जेको आहे उहो पार्टी ठही वेंदी। ही जेके मुस्तफ़ा नवाज़ खोखर साहब आहिनि, खाकान अब्बासी साहब आहिनि, मिफ्ताह इस्माइल साहब आहिनि, काफ़ी ज़माने खां रीइमेजिनिंग नयो तसवुरु जेको करे रहिया पाकिस्तान जो, उन में सॼे मुल्क में फिरिया पिए। ऐं उन महिल बि ॻाल्हियूं थी पई त ही को सियासी पार्टी लाइ हिकिड़ी तयारी वठिजे पई। एक्चुअली छा आहे त ही सभु हाणे पंहिंजी पंहिंजी जाइ जेके पार्टियुनि में हुआ उते हाणे मिसफिट थी विया। मिसाल पाण मुस्तफ़ा नवाज़ खोखर खां ई शुरू कयूं त ज़ाहिर पीपल्स पार्टी जो हाणे इस्लामाबाद पंजाब में को एतिरो असर रसूख़ रहियो कोन्हे। मिफ्ताह इस्माइल साहब जी स्पेशल उहो हिकु टेक्नोक्रेट आहे, उहो बेसिकली को पॉलिटिशियन न आहे, त हुनजी जेका वजह ज़रूरत हुई उहा हुनजी एक्सपर्टीज़ हुई, जेको हुनजी फिनेंशियल माशी जेका हुनजी हुई उहा फ़ारिग़ थी वई। छाकाणि इसाक़ डार जे हूंदे हाणे मिफ्ताह इस्माइल जो को फ़ाइदो कोन्हे। खाकान अब्बासी साहब हिकिड़ो दफ़ो वज़ीर आज़म थी चुको आहे, हाणे वफ़ाक़ी वज़ीर इतलात या वज़ीर स्पोर्ट्स छा थींदो, त हू बि हाणे जहिड़ो कर मिसफिट हो। हाणे जेको पार्टी ठाहिण वारी ॻाल्हि आहे, पाण ॿई सम्झूं था यासिर, पार्टियूं जेके आहिनि असां वटि जेका असांजी सियासत आहे इलेक्ट्रोल पॉलिटिक्स जी, उन में इलेक्शन खटिबी आहे या त तव्हांजो बेइंतहा तव्हां पॉपुलर हुजो, बेइंतहा तव्हांखे न सिर्फ़ु पॉपुलर हुजो बल्कि तव्हांजे इक़्तिदार में अचण जो बि माण्हुनि खे काफ़ी पक हुजे। त जीअं मतिलबु कंहिं ज़माने पीपल्स पार्टी हुई, कंहिं ज़माने में नवाज़ लीग हुई, अॼुकल्ह कासिम जो अब्बा आहे, त मतिलबु ही वोट वठण बि ॼाणी ऐं वठी इक़्तिदार में बि अची सघनि था, वरी जेका सोच हुजे थी। सो पॉपुलर पॉलिटिक्स, पॉपुलर वोट, त या त तव्हां वटि पॉलिटिकल पार्टी वटि पॉपुलर वोट हुजे या तव्हां वटि विनिंग कैंडिडेट्स हुजनि। यानी छाकाणि त असां वटि कॉन्स्टिट्यूंसी जी आख़िर में सियासत थींदी आहे, बिरादरियूं आहिनि, अलिफ़ आहे, बे आहे, पैसो आहे। त हाणे हीअ जेके मुहांडा पाण वटि नज़र आया पाण खे, खाकान अब्बासी साहब, ऐं मुहांडो ग़लति लफ़्ज़ त न आहे, ज़ाहिर शिकल सूरत पाण चऊं त जेको सूरतूं नज़र अचनि थियूं उहे को अहिड़ियूं न आहिनि जंहिंजे पोयां जेको आहे उहो ख़ल्क़ ख़ुदा सफ़ा ईअं ॿाहिरि निकिरी अचे, वाह वाह थियो। सो ही मुख़्तलिफ़ ग्रुप्स ठहनि पिया, जंहिंजो पाण अक्सर डिस्कशन में हवालो ॾियूं था, को बाप हूंदो, को चाचो हूंदो, को मामू हूंदो। हाणे इहो चवणु त अहिड़ी पार्टी ठाहींदासीं जंहिंजो न इमेज प्रो इस्टेब्लिशमेंट हुजे, न इमेज प्रो एंटी इस्टेब्लिशमेंट हुजे, इमेज जी ॻाल्हि पई थिए न, तासुर इहो न हुजे। हक़ीक़तनि हुजे न हुजे इहो ॻाल्हि खोखर साहब नथो करे, त हक़ीक़तनि प्रो इस्टेब्लिशमेंट हूंदी या न हूंदी, इमेज भले हुजे न हुजे। सो ही बहरहाल हिकिड़ो 8-10 या 5-7 मेंबरनि वारी हिकिड़ी पार्टी ठही सघे थी। मां मथां को अहिड़ा जीअं खाकान अब्बासी साहब जी पंहिंजी सीट आहे को मिसाल, त ही हिकिड़ा मुख़्तलिफ़ ग्रुप्स रीअलाइनमेंट थिए थी। ऐं अक्सर असां माज़ी में चौधरी निसार जी सूरत में ॾिठो आहे त अहिड़ा ग्रुप वक़्ती तौर ते छॾिया वेंदा आहिनि, पोइ पाणे घणी हिननि मां हथु कढी वेंदा आहिनि। सो ख़बर न आहे त हीअ कहिड़े खाते में ईंदी पार्टी, पर को तारीख़ में ईंदी घणी आऊं नथो अहमियत सम्झां, लेकिन बहरहाल हिकिड़ी एक्टिविटी थिए थी। पर एक्टिविटी त हाणे मियां नवाज़ शरीफ़ जी वापसी जी बि थिए पई। कल पाण मरियम नवाज़ साहब जो अज़ीम शान जलसो घिटी में हिकिड़ो जलसो ॾिठो। जी हा, घिटी हुई, मतिलबु हाणे बीबी खे, मोहतरमा खे, मरियम साहिबा खे भला ज़रूरत कहिड़ी आहे। एग्ज़ैक्टली। मूंखे हैरत थी जेको जलसो या जेको बि हुनखे तव्हां चओ कॉर्नर मीटिंग, हाणे तव्हां पहिरियों किक ऑफ कयो पिया पंहिंजी कंपेन, त असीं माहौल ठाहियूं पिया क़ाइद जी वापसी जो। जी हा, क़ाइद जी वापसी बि करणी अथनि मीनारे पाकिस्तान ते। जी हा, उन लाइ तव्हां पहिरियों जेको बि तव्हां हुनजो नालो ॾियो, मिड़ाको कयो था, उहो एॾो पुअर शो करण जी ज़रूरत कहिड़ी आहे। एग्ज़ैक्टली। ऐं मूंखे सम्झ नथी अचे त मोहतरमा खे ॾाढी नाराज़ थी हूंदी जिन्हनि बि ऑर्गेनाइज़र हूंदा आहिनि, छाकाणि त भई एतिरो पैसो, एतिरा टीम, एतिरो वसीला,
हीअं यार 5-7-8 हज़ार माण्हू 10,000 माण्हू त नवाज़ लीग खे इकट्ठा करे वठणु खपे, करे वठणु खपनि। माना हितां हुतां ज़रूरी न आहे त शहर जा माण्हू सभु हूंदा आहिनि, इहे सुज़ुकियूं गाॾियूं भराए अचिबियूं आहिनि, पोइ इहे थी वेंदो आहे। सो पहिरियों शो त ॾाढो मायूस कुन हो, लेकिन बहरहाल अॻिते ॾिसूं त मूंखे इहो थिए पियो त अगरि ही हिन भरम में आहे मोहतरमा जी हा, या नवाज़ लीग, त मरियम साहिबा जो नालो ॿुधंदा ऐं पोइ माण्हू डोर से बंधे चले आएंगे, या मियां नवाज शरीफ जो नालो ॿुधंदा त डोर से बंधे चले आएंगे मीनारे पाकिस्तान ते, थोरो मुंहिंजो ख़्यालु आहे त बहितर आहे त सेकेंड थॉट ॾियनि, सोचनि हिन ॻाल्हि ते जी हा। त इहो भरम किथे हिनखे भरम ई रहणु ॾियनि, न त भरम टुटी पवंदो। ऐं सभु सेकेंड थॉट्स त अचणु शुरू थी विया आहिनि न। मौलाना फज़ल रहमान जी सूरत में अगरि ॾिठो वञे त हिकिड़ी डिमांड चइजे त हाणे जेका इलेक्शन जी ॻाल्हि थी जनवरी में, उन ते बि त हल्का फुल्का सेकेंड थॉट मौलाना फज़ल रहमान पाण ई ॾेई छॾिया त बाबा सर्दी हूंदी, इहे हूंदो। ऐं ॾिसो मौलाना फज़ल रहमान जा पहिरीं ते बयान आया पिए त भई जनवरी में KP ऐं हिन पासे बर्फ़बारी हूंदी, थधि हूंदी, ख़ासि तौर ते फाटा ऐं हीअ जेके अॻूणा फाटा वारा इलाइक़ा जेके आहिनि, कैंपेन करणु मुश्किल आहे। पर कल मौलाना साहब थोरो अॻिते वधी ॻाल्हि कई त पहले मईशत खे सुधारियो, अॻु में मईशत खे सुधारियो, पोइ इलेक्शन खे सोचियो। हाणे हीअ मूंखे जेको किताबनि में पढ़ियोसीं त इहो सभिनी खां पहिरीं भुटो जॾहिं ज़ियाउल हक़ जी मार्शल लॉ लॻी ऐं ज़ियाउल हक़ चयो त 90 ॾींहंनि में असीं चूंडूं कराईंदासीं, त KP मां ई पहिरीं आवाज़ अज़हर ख़ान पहिरियों आवाज़ हो यस, त पहले एहतसाब फिर इंतखाब। सो एहतसाब जे नाले ते इहो जवाज़ ठाहे ॾिनो वियो जनरल ज़िया खे त तव्हां भले इलेक्शन न करायो। हाणे इतफ़ाक़ सां KP मां ई, चाहे मौलाना फज़ल रहमान उहे त मुल्की सतह जा लीडर आहिनि, पर तालुक़ मेजॉरिटी रखंदा पिया, त KP मां चवनि पिया पहिरीं मईशत सुधारे वठो, चूंडूं त किथे ई नथियूं वञनि। हाणे छो चयो अथनि उहो पाण मौलाना साहब वज़ाहत करे वठंदा। बाक़ी बर्फ़बारी वारी ॻाल्हि त हिकिड़ी टेक्निकल ॻाल्हि आहे, लेकिन उहे बि ॾिसो चूंडूं त कई आइनी माहिरनि मूजिबि जनवरी में बि लेट थी चुका हूंदा। आइनी लिहाज़ खां त हिननि खे इलेक्शन खे नवंबर खां अॻिते वञिणो न हो। सो अगरि मौलाना साहब ऑन एनी प्रिटेक्स्ट इहो चवनि था त सही बर्फ़बारी थिए पई, अलफ़ थिए पियो, ॿिए थिए पियो, इहो पहिरियों। अच्छा मौलाना साहब सरबराह आहिनि PDM जा, त पोइ त माना बसि PDM जो ई तसवुरु इहो ई अचणु शुरू थी वेंदो न आहिस्ता आहिस्ता? न तो PMLN विल से कि जनवरी जे आख़िर में इलेक्शन करायो। ॾिसो PMLN अञा तेल बि ॾिसे पई, तेल जी धार बि ॾिसे एग्ज़ैक्टली, ऐं जेको कल्ह जो शो थियो आहे उन खां पोइ हिसाब त थियो हूंदो न। इहो त अहसासु त ॾिसो एयरपोर्टनि ते वञनि पिया, हिते वञनि पिया, जेको कुझु थिए पियो पाण सोशल मीडिया में ॾिसूं पिया। ॾिसो एयरपोर्ट ते कंहिंखे लीडर खे ईअं उते रड़ियूं करे हुनजे ख़िलाफ़ु नारा हणणु, माना हुन माण्हू खे जिगरो खपे, न त उनखे ॿधी वेंदा आहिनि, को मुचड़ा हणेसि, थोरो ॾुखियो हूंदो आहे। जी हा, जी हा, जी हा। त हू अञा ॿी शइ ॾिसंदा, हींअर मियां नवाज़ शरीफ़ जी जेके अखियूं ॾिसी रहियूं हूंदियूं उहो कुझु ॿियो ॻोल्हीनि पियूं। तव्हां कॉलर ॿुधी वठो, पोइ तव्हांखे आउं ॿुधायां थो। कॉलर न सां गॾु सोहेल शेख कराची मां। जी सोहेल साहब, छा चवणु चाहींदा? यासिर अस्सलाम वालेकुम, अली कैद साहब खे सलाम। वालेकुम सलाम। यासिर मुंहिंजो इहो ई पुछा करिणो हुयो, जीअं हाणे तव्हां ॻाल्हि कई त हिकिड़ो थॉट्स आहे जेको फज़ल रहमान चई चुको आहे त जनवरी में इलेक्शन कोन थींदी छो जो थधि आहे। वरी फज़ल रहमान इहो बि चयो त जेको आहे सो मुल्क में दहशतगर्दी जी लहर आहे, असांखे इलेक्शन में कैंपेन करण में ॾाढी ॾुखियाई पई थींदी। इन खां अॻु में खाकान अब्बासी बि चई चुको आहे त इलेक्शन जनवरी में नामुमकिन ई न आहे छो जो थधि आहे। त छा अली काई साहब जन इहो ॿुधाईंदा त केरु केरु सरगर्म आहे इन इलेक्शन मुल्तवी करण में? ठीकु साईं, ॿियो कॉलर आकिब राजपर कराची मां। जी राजपर साहब, छा चवणु चाहींदा? यासिर साईं, तव्हांखे ऐं काइद साहब जन खे मुंहिंजो सलाम। वालेकुम सलाम। सवाल मुंहिंजो इहो आहे त 28 सितंबर ते जेको माड़ी जलबानी में वाक़ियो थियो, जंहिंमें 4 बेगुनाह माण्हू शहीद थी विया, पोइ वरी धरना लॻा, रोड ब्लॉक थियो, FIR कटी वई मालिकनि जे चवण सां, जेका बि हुई कमज़ोर वग़ैरह जेका बि हुई हलो। अॼु वरी रियासत पंहिंजे तरफ़ां FIR ॿी कटे छॾी आहे पंहिंजे मुदियत में। हाणे काज़ी साहब खे मूंखां सिर्फ़ु इहो सम्झणो, ऐं त हाणे लीगली त मूंखे आई कैन अंडरस्टैंड के भई छा थींदो, पर सिर्फ़ु इहो पुछणो आहे काज़ी साहब खां त हीअ छा मुल्क में इहा अनारकी हलंदी त बाबा हिकिड़ा माण्हू तव्हां शहीद करे छॾिया, उन्हनि जी तव्हां FIR कटी आहे,
हाणे वरी जेको आहे सो तव्हां ॿी FIR कटे इन मां छा था साबित करणु चाहियो त माना हिते को आइन के असूल के ज़ाब्ता पढ़नि इहो ई मूंखे सम्झणो आहे भई माण्हू वञे पोइ तव्हां कंहिंखे छा पोइ यूनाइटेड नेशन खे अपील कजे या होॾां हेग में वञी आलमी अदालत खे खड़काइजे त माना इहो छा आहे, इहा कहिड़ी हरकत आहे? महिरबानी। ठीकु आहे साईं शेख साहब पहिरीं चयो त इलेक्शन्स में केरु इंट्रस्टेड आहे केरु न आहे, न मुलतवी करण में केरु केरु सरगर्म आहे, मतिलबु सोरी सिंधी में त केरु मुलतवी करणु चाहे थो केरु नथो करणु चाहे। सो अगरि इलेक्शन साईं मुलतवी न थियण जे हक़ में त सिर्फ़ु हिकिड़ी पार्टी हूंदी जेका पार्टी फ़िलहाल ज़ेर ज़मीन आहे, त उन्हनि खे ई पक आहे त असां कंदासीं। जी हा, कैदी नंबर 4 अडियाला जेल वारो, कैदी नंबर 804 कैदी नंबर 804, पर हुनखे बि जहिड़ी हालत कनि पिया हुन सां। जी हा, ॿियो सिंध जी सतह ते पीपल्स पार्टी इंट्रस्टेड हूंदी, यस, छाकाणि त हू जेको पावर में थोरो घणो डिसकंटिन्यूटी आहे, थोरो घणो रखंदो आहे, घणो कोन्हे पर जेतिरो बि आहे उहो हुन चाहींदी। बाक़ी त अगरि दिलिया कंहिंखां पुछूं शेख साहब त मुंहिंजे ख़्याल में केरु बि राज़ी न हूंदो, छाकाणि त हींअर मौसम कंहिंजे बि सियासी मौसम कंहिंजे बि हक़ में कोन्हे। जेको वेदर आहे, बर्फ़बारी आहे, अलिफ आहे, दहशतगर्दी आहे, इहा असांजे मुल्क में नई शइ आहे छा? बर्फ़बारी पहिरियों दफ़ो थींदी या जेको आहे उहो दहशतगर्दी जेको आहे पहिरियों दफ़ो मुल्क में थिए पई। पर अगरि बहाना ॻोल्हणा आहिनि त खोड़ बहाना थी वेंदा। जीअं पंजाब ऐं KP में सूबाई असेंबली इलेक्शन न करायो छा करे वरितोसीं? सो लेकिन इलेक्शन तव्हां इहो सम्झो शेख साहब, या आऊं बि इहो सम्झां थो त इलेक्शन कराइण जी ज़रूरत को आइनी तक़ाज़ो न आहे जो उनखे डिले करण लाइ को असांखे बहाना असां ही बर्फ़बारी आहे या दहशतगर्दी आहे। इहो दरअसल हिकिड़ी जेके कंपल्शन आहिनि या जेको दबाव अचे पियो उहो ॿियनि पासनि खां अचे पियो। सो अगरि हू दबाव असीं बर्दाश्त करे वियासीं या करण जी पोज़ीशन में हूंदासीं त असीं इलेक्शन न कराईंदासीं। सिधी ॻाल्हि आहे, असांखे इलेक्शन जी कहिड़ी ज़रूरत आहे? हले पियो न, काकड़ साहिबु तस्वीरूं कढाए थो, इहे सभु कुझु थिए पियो, मुल्क हले पियो, त ज़रूरत कहिड़ी आहे? इलेक्शन जी ज़रूरत इन करे आहे छाकाणि त IMF आहे, वर्ल्ड बैंक आहे, अमेरिका आहे, यूरोपियन यूनियन आहे, इन्हनि जो प्रेशर आहे। ॿियो त हाणे कंहिंजो प्रेशर आहे? केरु हिते नारा हणे पियो त इलेक्शन करायो? सो बाक़ी सभु इन ॻाल्हि में राज़ी आहिनि त अगरि मुलतवी थी वञे त सवाइ जीअं मूं तव्हांखे चयो, पर हुननि खे केरु पुछे कोन थो अडियाला वारनि खे। पीपल्स पार्टी वारा बि घणो ज़ोर, तव्हां ॾिसो शुरू में बिलावल साहिबु थोरो ज़ोर हयो, पोइ खेसि ॿुधायो वियो त न कयो। मियां नवाज़ शरीफ़ त ॿियो ज़ोर हणण जी कोशिशि में हो, त पॉपुलर थियण जी कोशिशि में हो, उनखे बि सम्झायो वियो त भई मियां साहिबु तव्हां साईं जन तव्हांजो वोट बैंक न रहियो आहे, उते ज़मीनी हक़ीक़त तब्दील थी वई आहे। हाणे उहा जेका ॻाल्हि पाण कॉलर खां पहिरीं कटिजी वई, त तव्हां इहो सम्झो त हाणे तव्हांखे खटराइण जो जेको आहे उहो अगरि को ज़िम्मो खणंदो त वोटर न हूंदो, तंहिंजे करे वोट खे इज़त ॾियो, छॾियो इहो। हाणे जेके तव्हांखे इक़्तिदार में आणीनि पिया उन्हनि खे इज़त ॾियो। पहिरीं त मियां साहिबु चवंदो वोट खे इज़त ॾियो, हाणे सगारी दुनियनि खे इज़त ॾियो। अगरि इस्टेब्लिशमेंट खे तव्हां इज़त न ॾींदो त तव्हां पावर में नथा अचो, सिंपल इज़ दैट। पोइ मियां साहिब खे सम्झाइण में इहा ॻाल्हि मुंहिंजे ख़्याल 24 कलाक या 36 कलाक लॻा। मियां साहिबु होशियारु माण्हू आहे, मियां साहिब खे सम्झ अची वई ॻाल्हि, त उहो इहो ई ॾिसे पियो। बेसिकली इहो ई मियां साहिबु ॾिसणु चाहे पियो त ही अगरि इलेक्शन में जेके खटराइण वारा आहिनि, मतिलबु इस्टेब्लिशमेंट अगरि मूंखे सपोर्ट करे पई त पोइ त ख़ैर आहे, जलसो न पियो थिए, घटि माण्हू अचनि पिया, हिन जी तारीख़ में का अहमियत न आहे। ऐं जेको बाद में शेख साहिबु ॻाल्हि कई त इलेक्शन अगरि मियां साहिबु अचे पियो 21 अक्टूबर तेसि ताईं अला करे तबियत साईं जी सही रहे त पोइ पाण खे काफ़ी कवी इम्कान नज़र ईंदो त इलेक्शन थियनि पिया। लाजपत साहिबु जेके ॻाल्हि कई, ॾिसो लाजपत साहिबु हाणे छा चवां त असां वटि कई मज़ाक थींदा आहिनि, कई लतीफ़ा थींदा आहिनि। मूं सम्झो त हिन दफ़े जीअं थोरो इख़्तियारियूं बि सम्झंदियूं आहिनि त यारी ग़लति थी वियो आहे असां खां, त थोरो कंसीड कनि पियूं। ऐं हिकिड़ी गुमनाम क़िस्म जी FIR कटिजी वई आहे, तारीख़ में कहिड़ी अहमियत आहे। चीफ मिनिस्टर इंक्वायरी जो ऑर्डर करे पियो। हाणे ॾिसो इहो चीफ मिनिस्टर साहिब जी बि हाणे रिट केतिरी आहे, त जॾहिं हुन इंक्वायरी ऑर्डर करे छॾी, जेका 4 ॾींहं गुज़री आहे, अलाए रिपोर्ट किथे आहे, अलाए 4 ॾींहं न गुज़रिया आहिनि, मूंखे ख़बर न आहे, त पोइ तव्हां हिकिड़ी काउंटर FIR छो पिया कटरायो? यू ट्रस्ट योर ओन गवर्नमेंट फंक्शनरीज़।
त पुलिस वारा ई कमिश्नर ऐं DIG जांच कनि पिया न, त तव्हां उन्हनि ते एतबार कयो, हुनजी रिपोर्ट अचणु ॾियो। तव्हां मिटिगेट छो पिया कयो? तव्हां ही जीअं लाजपत साहिबु चयो त लीगल पासो त सम्झनि था हिन ॻाल्हि जो, जिन सां केस में उहो बि केस में छा हुआ, हाणे केस में छा रहिजी वेंदो अगरि लीगल एंगल खां ॾिसजे। लेकिन ॻाल्हि इहा आहे त इहो हिकिड़ो जवाबु आहे त नथिंग डूइंग। तव्हां ठीकु आहे वक़्ती तौर ते गोड़ करे वठो, हीअ करे वठो, पर हतमी ॻाल्हि उहा ई हूंदी त तव्हां पंहिंजा माण्हू पाण मारे छॾिया आहिनि, बसि इहो मोहर सभु थी वई। ऐं इन में तव्हांखे अहसास बेवसी थिए थो, तव्हांखे जेको आहे उहो हिकिड़ी कावड़ अचे थी, तव्हां मायूस थियो था, इहो तव्हांजो लुकआउट आहे, इहो असांजो लुकआउट त न आहे। अगरि तव्हांखे हिन ॻाल्हि ते ॾुख थिए थो, पंहिंजो ॾुख पाण वटि रखो। ॻाल्हि इहा ई आहे त ॻोठाणनि जी गोलियूं हलायूं, उहे जेके दहशतगर्द ॻोठाणा हुआ उन्हनि पंहिंजा माण्हू मारे छॾिया। इहा अॼु जी हाणे सरकारी सख़्त शुदा मौक़फ़ इहो आहे। जी हा, ज़ाहिरी ॻाल्हि आहे। जेको पहिरीं जेको तर्जुमाननि जो बयानु पुलिस ऐं हिननि जो आहे अची रहियो, त हुननि चयो त 2 शरपसंद मारिजी आहे फायरिंग में। हाणे जेको सम्झायो अॼु जो जेको फाइनल ऑर्डर आहे, सॼो किस्सो ॿुधायो अथऊं, सॼो किस्सो ॿुधाए, हाणे जेको सोचे सम्झे मौक़फ़ आहे हींअर असांजी, इहो फाइनल आहे बसि। त बसि त ही न हिन में पुलिस मारिया आहिनि, न रेंजर्स मारिया आहिनि, न कंहिं मारिया आहिनि, इहो हुननि ॻोठाणनि पंहिंजा ई माण्हू मारे छॾिया आहिनि। तव्हांखे एतबार अचे थो, नथो अचे, तव्हांखे ॾुख थिए थो, तव्हांखे मायूसी थिए थी त यार को दाद फरियाद न थिए, तव्हां भले मायूसी न रहो, केरु थो पुछे। कल्याण सागर नसीर बुगियो मोरोमा। जी बुगे साहब, छा चवणु चाहींदा? अस्सलाम वालेकुम, छा हाल आहे? यासिर साहब ठीकु हो? साईं हाणे अर्ज़ार मुंहिंजे 2 साल अॻु हिकिड़ो TV चैनल ते मां ॾिठो, मोहम्मद चए थो इलेक्शन टई जेके हिकिड़े ॾींहं ते थियणु खपनि, माना बल्दियाती बि बल्दियाती बि साईं तव्हां टीवी था ॾिसो साईं, तव्हां टीवी जो आवाज़ु बंदि कयो आहे, ॻाल्हि पूरी करे वठो। जी साईं, ॿीहर कॉल करे वठो साईं, अगरि तव्हांजी टीवी जो आवाज़ु आहे तव्हां ॿीहर कॉल करे वठो त बहितरु। अच्छा, अगरि इन ते पंहिंजी ॻाल्हि हले पई त हिकिड़ो जनरली पीपल्स पार्टी इज़ द लार्जेस्ट पार्टी, सिंध जी रिप्रेज़ेंटेटिव आहे, 15 साल हुकूमत कई आहे। कंदकोट वारे वाक़ियनि ते बि इन्हनि सभिनीनि ते अडवाखोरी ते पीपल्स पार्टी गायब हुई, हिन वाक़िए ते बि पीपल्स पार्टी गायब आहे। सही ॾिसो, आउं न चऊं गाइबु आहे या न आहे, ठीकु आहे। उते बिजराणी साहिबु मौजूदु हो, पीपल्स पार्टी जो हो, पोइ उन्हनि चयो पिया त असां महिनत कई। मज़ारी साहिबु पीपल्स पार्टी जो आहे, गाइब सां। हा, तव्हां चओ था त जेको एहतजाज थी रहियो उन में न हुई हुननि जी लीडरशिप नज़र न आई। हिते बि पाण खे हिते, पर उते जा लोकल जेको चांडियो साहिबु MP आहिनि, उहे चवनि था साईं असां सां हुते थोरी बदतहज़ीबी थिए पई, इन करे असीं नथा वञूं हुते, वठेवर, ठीकु आहे। आउं ॿी ॻाल्हि थो चवां, आउं चवां थो त ॾिसो, जॾहिं हिननि नालनि ते पीपल्स पार्टी हिकिड़ी इलेक्ट्रोल पॉलिटिक्स कंदड़ पार्टी आहे, ठीकु आहे, वोटनि ते सियासत करे, अगरि हुनखे पक आहे त हिननि नालनि ते वोट जो ॾियण न ॾियण सां को वास्तो ई न हुजे थो, त ठीकु आहे, पोइ किथे किथे वेंदा आहिनि, हले वञे माण्हू। मिसाल मूंखे पक आहे त हिन नाले ते मूंखे वोट ई मिलंदो या न मिलंदो जो सुवालु न आहे, पर किथे मुंहिंजो वास्तो हूंदो हले वेंदुसि, न वास्तो हूंदो छो वञा। सो कश्मीर ऐं कंदकोट जा माण्हू अगवा ऐं अमन अमान जी बुनियाद ते कॾहिं कंहिंखे वोट ॾींदा या न ॾींदा, थींदो ई कोन, वरी उहे वोट ॾींदा। हीउ जेको किस्सो आहे इहो बि सभु सकरंड ऐं नवाब शाह ऐं नौशेरो ऐं हीअ सभु, सो ही हिन मामले में ही इलेक्ट्रोल पॉलिटिक्स जो असां वटि ही इशूज़ जेके आहिनि, जी हा, हिन जो वोट जे ॾियण न ॾियण सां को वास्तो ई न आहे, त बसि पोइ ठीकु आहे। कल्याण सागर रियाज़ मेमण हितुकास मां। जी मेमण साहब, छा चवणु चाहींदा? यासिर साहब, अस्सलाम वालेकुम। कादिर साहब इस्लाम, जो करंट इशू हले पियो आहे, हीउ जेको आहे 4 ॼणा जेके क़तल थिया सकरंड जे वेझो, इहा ॾिसो रवायत हिकिड़ी नफ़रत आहे जेका इस्टेब्लिश रही आहे सिंधियुनि सां, ऐं जेसिताईं उहो माइंड सेट चेंज न थींदो तेसिताईं FIR केतिरियूं बि लिखजनि ऐं उन सां कुझु कोई फ़र्क़ु नथो पए, रिज़ल्ट कोई बि न निकिरे थो। ॿी ॻाल्हि, अॼुकल्ह असांजो CM साहिबु तालीम जे जेको आहे बहितरी लाइ काफ़ी कमु करे पियो, ऐं ख़ासि तौर ते हू चाहे थो त फ्री में जेका 10% आहे उन ते अमल थिए पियो या नथो थिए।
उनजे लाइ उहो काफ़ी एक्शन खणे थो। ॾिसो असां वटि जेको आहे कराची में जेकॾहिं असां एनालाइज़ कयूं त कराची में मुख़्तलिफ़ क़िस्म जा स्कूल्स आहिनि। उहे डिलीवर छा था कनि उहा का ख़बर कान्हे। हिकिड़ा आर्मी जा स्कूल आहिनि, अल्ट्रा, हुते पेट्राइटिज़म आहे, रिज़ल्ट इहो आहे त असां सभिनी जनरल ॿार जेको आहे ॿियनि मुल्कनि में पढ़नि था। ॿिया स्कूल सरकारी आहिनि, कुझु जेको आहे तमामु महांगा स्कूल आहिनि, उहे डिलीवर छा था कनि, उहे सभई जेको आहे 50,000 60,000 फीस ॾियनि था, वठनि था, ऐं डिलीवर जेको आहे अहिड़ा ॿार पैदा कनि था, ख़ासि तौर ते सिंधी ॿार जिन खे सिंधी ॻाल्हाइणु नथी अचे। हाणे ॾिसो ॿियो जेको शर्त आहे उहो आहे त सिंधी बि लाज़मी आहे प्राइवेट स्कूलनि में। उन ते जेको असां CM साहिब को एक्शन नथो खणे त सिंधी जेको आहे ॿार खे पढ़णु खपे। ख़ासि तौर ते ॾिसो असांजे पोश एरियाज़ में हिन वॾे में वॾो मसइलो आहे त असांजे ॿारनि खे सिंधी नथी अचे। उहे अहिड़ा असां अधचरिया पैदा कयूं था जेके कंहिं कम जा कान्हनि के, जिन खे न लिखणु थो अचे सिंधी, न पढ़णु थो अचे। ॿुधायो उहे ॿार पूरे मुआशिरे में मिसफिट आहिनि, उहे केॾां वेंदा? ऐं मां इन करे हिकिड़ी ॻाल्हि जेको आहे सभिनी जेको आहे पुराणनि उस्तादनि खे गुज़ारिश कंदुमि त तव्हां महिरबानी करे इकठा थियो। उहा जनरेशन जिन खे सिंधी पढ़ाइणी ईंदी उहा आहिस्ते आहिस्ते ख़तमु थी रही आहे। हाणे उहे उस्ताद अची विया आहिनि जिन खे। ठीक है, ये भी कॉल जफर नकवी हैदराबाद में। जी नकवी साहब क्या कहना चाहेंगे? अस्सलाम वालेकुम बेटा यासिर, बहुत भाई आपको सलामती रहे, अल्लाह सेहत दे। सर वो लोगों का रास्ता निकालने का तरीका मुझे बड़ा पसंद आया माशाल्लाह। एक बिल्कुल पतली सी गली मुश्किल से 25-30 फीट चौड़ाई में होगी और 4-4 कुर्सियां लाइन में एक तरफ थी, 4 एक तरफ थी। ओ चांद तक वो गली जा रही थी कि 14 किलोमीटर की गली है। और माशाल्लाह वो ये सर मुझे बाकाफात अमल पर यकीन तो था कि खुदावंद आलम का ये जैसा भी करना पंजाब से जिस तरह पाकिस्तान पीपुल्स पार्टी को करोड़ों अरबों रुपए दे के मुख्तलिफ एजेंसियों की मदद से इन्होंने रिमूव किया, लेकिन कभी पीपुल्स पार्टी ने इतनी तंग गली में जलसा नहीं किया था जी साहब, ये तो तय है। जो असर अल्लाह ने इनका दिखा दिया, मैं तो खुदा से चाह रहा था कि काश के अब तक इन्हें चाहिए कि वो समझ लें कि हमारी क्या पोजीशन है। वो फौरी तौर पर वो बात भी साफ हो गई कि ताकत में पैर पकड़ लेते हैं अकॉर्डिंग टू एतजाज एहसन, और जब ताकत होती है अपने पास तो फिर गिरेबान पकड़ लेते हैं। तो वो भी देख लिया, बयानिया भी जिस तरह तेजी से बदल रहा है। सर थोड़ा सा हाजी साहब कमेंट कीजिएगा सर, बहुत शुक्रिया। क्या कहाँ जी पहिरीं राज मेमण साहब पहिरीं ॻाल्हि कई त हिन मां ज़हनियत आई जेको सेकेंड ते काउंटर एफ मूं त जॾहिं वाक़ियो थियो तव्हांखे यादि हूंदो त मूं त गुज़ारिश कई पे त मूं चयो त हाणे हिन वीचारनि खे जेके यतीम थी विया, जेके बेवाऊं थी वियूं, उन्हनि खे त हाणे ख़ुदा ख़बर कुझु कॾहिं मिलंदो न मिलंदो, पर सिर्फ़ु अगरि हिन मां सिखूं असीं त आईंदा न थिए। त मूंखे अॼु ॿियो कुझु न थियो, इहा ख़बर ॾिसण खां पोइ मूंखे अहसासु थियो त न असां न सिखंदासीं। असां मतिलबु असीं चऊं था त असीं हिकु स्टेट ऑफ डिनायल में आहियूं, असीं जेको कुझु कयूं था ठीकु कयूं था। सो ऐं बसि हिन खां अॻिते पोइ हिते जेको ॾिसे थो उनजी हर शइ ते शक करणु घुरिजे। ॿी ॻाल्हि साईं चई त स्कूलनि ते CM साहिब हीअ पियो करे, ॾिसो तव्हां जेके गिणाए वियो साईं मसाइल जंहिंमें सिंधी न पढ़णु आहे, हीअ आहे ग़रीब फीसूं आहिनि प्राइवेट स्कूल्स जूं, उहे जेके उन्हनि जो सिलेबस, हिन खां आऊं 10 ॻाल्हियूं तव्हांखे ॿियूं गिणायां थो, गिणाए सघां थो। मतिलबु त जेको असांजे एजुकेशनल सिस्टम में प्राइवेट स्कूल्स में जेको बि हले थो किसो, पर क्वेश्चन इहो आहे त जेका हिकिड़ी ॻाल्हि हू करे पियो CM उन में ख़राबी कहिड़ी आहे। असांखे थोरो इहो बि चेक करणु खपे त अगरि चइबो आहे त भई हिन सिस्टम में 100 ख़राबियूं आहिनि, को माण्हू अची चए त हिकिड़ी कयां ठीकु कयां थो, चए त बाक़ी 99 छो नथो ठीकु करे। अच्छा बिल्कुलु करणु खपनि, ऐं नथो चाहियां त न सही तव्हां हीअ नथा कयो, हीअ नथा, त पोइ छा असीं चवणु चाहियूं त छाकाणि तव्हां हीअ न पिया कयो त जे करे हीअ बि न कयो। हिकिड़ी ॻाल्हि थो कयां मेमण साहब, बाक़ी तव्हां हर कंहिंजो पंहिंजो मौक़ुफ़ आहे, पर हिन सां इम्प्लीमेंट त कराए ॾेखारे प्राइवेट स्कूलनि खां। ही जेके असुलु प्राइवेट स्कूल कराची आहिनि इन्हनि खां सॼी पीपल्स पार्टी गवर्नमेंट ज़ोर हणी बीह रही त सिंधी पढ़ाए ॾेखारे वरितो, न पढ़ायूं, जो कैम्ब्रिज सिस्टम। हाणे भाई कैम्ब्रिज आहे त छा थी वियो? सो ही भले ज़ोर हणी वठे, हीअ त 2-3 महीननि जा महिमान आहिनि, थींदो कुझु कोन, लेकिन अगरि इहे थिए त सुठी ॻाल्हि आहे। भला 10% अगरि मुफ़्त डिज़र्विंग ॿारनि खे अगरि तालीम मुफ़्त मिली वञे, ऐं ॿियूं शयूं जेको तव्हां चयो पिया उहे बि ठीकु थियणु खपनि। नकी साहब अब मकाफ़ात अमल है, ऑफकोर्स पॉलिटिक्स जो है, अगर आप पॉपुलर पॉलिटिक्स कर रहे हैं
تو اس میں آپ جو بوئیں گے آج نہیں کل تو وہی کاٹیں گے. جی ہاں. یہ تو طے بات ہے. پیپلز پارٹی کو اربے کروڑے روپے نے پنجاب میں ختم نہیں کیا میں سمجھتا ہوں. وہ تو اگر ختم ہونا ہوتا تو بہت مطلب بھٹو صاحب کو جب شہید کیا گیا تو پورا زور وہیں لگا ہوا تھا, لیکن ختم نہیں ہوتی ہے. پھر وہ انسان اپنے جیسے معاملات کرتا ہے اس میں اپنے بھی عمل دخل ہوتا ہے. یہاں میاں صاحب کو بھی جب تک طاقت کے ذریعے پنجاب میں ختم کرنے کی کوشش ہو رہی تھی تو بھلے آپ کچھ بھی کہیں نقوی صاحب, میں نے تو مطلب میرا خیال یہ ہے کہ میاں صاحب واز دا موسٹ پاپولر پولیٹیکل اس وقت شخصیت تھے. پھر اپنے ہی اعمال اور اپنے ہی معاملات سامنے آ گئے. آج ایک بند گلی میں انہیں جلسہ کرنا پڑ رہا ہے. تو آپ جو کچھ بوتے ہیں اس کا مکافات عمل کہہ لیں, جو بھی کہہ لیں. پالیٹکس تو بڑی, جب آپ یہ کرتے ہیں پاپولر پالیٹکس کرتے ہیں تو پاپولر پالیٹکس کے اپنے تقاضے ہیں. آپ کیونکہ اس میں جو آپ کا جو سپورٹ ہے نیچے وہ آپ کو جانتا بھی نہیں. اب مثلا نقوی صاحب ہیں, نقوی صاحب بالکل ان کی گفتگو سے آیا ہے کہ وہ خان صاحب کے سپورٹر. اب خان صاحب جانتے ہوں گے کہ نہیں, تو خان صاحب کا ایک طرفہ محبت ہوتی ہے یہ نقوی صاحب کی, یا جو لاکھوں لوگ ان کو سپورٹ کرتے ہیں یا میاں صاحب کو کرتے تھے اور کرتے ہوں گے. پیپلز جن کی بھی پاپولر پالیٹکس ہے ان کی 99% جو ان کو سپورٹ ہوتی ہے وہ یک طرفہ عشق ہوتی ہے بھٹو صاحب سے. اب نقوی صاحب کو آج تک یاد ہے کہ بھٹو صاحب سے انہوں نے ہاتھ ملایا تھا یا تصویر کھنچوائی تھی. بھٹو صاحب جب تک حیات بھی تھے تو ان کو کیا یاد ہوگا کہ کوئی نقوی صاحب کوئی نوجوان تھا حیدرآباد میں مجھ سے ہاتھ ملا کے گیا ہوتا ہے. لاکھوں لوگوں نے ان سے ہاتھ ملائے تھے. تو جب وہ یک طرفی محبت اور عشق ہوتی ہے سپورٹر کی تو وہ بہت مضبوط بھی ہوتی ہے اور بڑی نازک بھی ہوتی ہے, کیونکہ وہ اس محبت کے لیے جو دلیل پیدا کرتا ہے وہ خود ہی خود پیدا کر رہا ہوتا ہے اپنے لیڈر کی بات سن کر. اور پھر کوئی بات اس کو اتنی گراں گزرتی ہے کہ وہ اس سے اچھا وضاحت تو جا کے پوچھنی. اب مثال نقوی صاحب کل خان صاحب سے ناراض ہو جائیں تو خان صاحب وضاحت دینے نقوی صاحب کو آئیں گے تھوڑی. ایک مثال نقوی صاحب کی بات ہو رہی کیونکہ فون انہوں نے کیا. تو بات یہ ہے کہ یہ یک طرفی محبت جو ہوتی ہے یہ ہوتی بڑی مضبوط ہے, لیکن اگر ٹوٹتی ہے تو ٹڑاخ کر کے ٹوٹ جاتی ہے. اور کیونکہ محبوب جو ہوتا ہے اس کیس میں اس کو تو پتہ ہی نہیں کہ کوئی حیدرآباد میں لطیف آباد میں رہنے والا شخص اچانک مجھ سے ناراض ہو گیا تو گھر پہ آ کے اس کو راضی کرے. جی ہاں. تو یہ اس کا مکافات عمل بھی کہہ سکتے ہیں, پولیٹیکل پروسیس بھی کہہ سکتے ہیں. کالن زگر عبدالحکیم گھمر ٹکراٹوما. جی گھمر صاحب چیٹ ہونا چاہیے. لڑکا صاحب کا سوال یہ ہوا تو جنوری آخری ہفتے میں الیکشن تھی اناؤنسمنٹ کون تھو आहे. हेॾा दहशत गर्दी हमला शुरू थी विया आहिनि. हेॾा बलूचिस्तान में थियो, वांगू में थियो, हेॾा मियांवाली में थियो, ईअं ॿिया पासे थियनि था. छा वाकई इहे इलेक्शन जो डेट जे करे इहो दहशत गर्दी हमला थियनि था त इलेक्शन पोइ थी सघियो वञे या को ॿियो कारण आहे. ईअं लालिका जो सवाल आहे. बीबी कॉलर गुलाम मुर्तज़ा बलोच बीबी कासमा. जी बलोच साहब छा चवणु चाहींदा? सर अस्सलाम वालेकुम साईं कालिद साहब ऐं यासिर साहब. सर all politics parties said that election is the best solution of any problem. But हिननि खां सर इहो पुछियो वञे त why has been not resolved in 17 years. Thank you so much. ठीक आहे. घुमर साहब छा पे चवणु चाहियो था? घुमर साहब हा त इहो ई त सिक्योरिटी इशूज़ थी वेंदा ऐं पोइ उनजे करे इलेक्शन मुलतवी करे छॾींदा जेके सिक्योरिटी. सही यूं होगा तो यूं हो जाएगा. घुमर साहब उन ते त कमेंट नथो करे सघिजे. आउं बार बार हिकिड़े ई नुक़्ते खे एम्फेसाइज़ कयां थो त इहो सम्झूं पाण त इलेक्शन छो पिया थियनि. मुंहिंजो न ख़्यालु त अहिड़ी का ख़्वाहिश हुई जनवरी में कराइण जी बि. मुंहिंजो ख़्यालु हो त डिघो वेंदो, लेकिन ज़रूरु माण्हू हिकिड़े सोच करे थो. वरी जेके ॿिया फोर्सिस हुजनि था त अगरि उहे जेको दबाव या प्रेशर आहे पाकिस्तान में त ही इलेक्शन थियणु खपनि, अगरि हू बरक़रार रहे थो ऐं असां वारा जेके आहिनि उन्हनि खे दबाव खे क़बूल कंदा रहंदा त इलेक्शन थी वेंदी. पोइ भले ई कुझु बि थींदो रहे, को फ़र्क़ु नथो पए. साईं बलोच साहब चवनि था त अगरि बेस्ट सोल्यूशन आहे इलेक्शन इशूज़ जो त पोइ छो अॼु ताईं 70 सालनि में सॉल्व न थिया कुझु मसइला? अवल त बलोच साहब 76 सालनि में सिर्फ़ु इलेक्टेड गवर्नमेंट्स न रहियूं आहिनि. अधो अधु हिसो तव्हां घटि में घटि
40 सैकड़ो त तव्हां हू कढी छॾियो जेको डायरेक्ट मार्शल लॉज़ रहियूं आहिनि या उहो ग़ुलाम मोहम्मद वारा ॾींहं ऐं हीअ सभु जंहिंमें मतिलबु 50 साल तव्हां कढी वठो सेफली 40-50 साल बाक़ियुनि में हाइब्रिड हुकूमतूं हलंदियूं रहियूं आहिनि। अच्छा पर आउं तव्हां सां इन प्रिंसिपल एग्री कयां थो छाकाणि त आउं इहो सम्झां थो त इलेक्शन जेको आहे हू इलेक्ट्रोल डेमोक्रेसी जो हिकिड़ो अहम बुनियादी थंबो ज़रूरु आहे पर हिकिड़े ई थंबे ते का इमारत न बीहंदी आहे। उन खां जमहूरियत लाइ ऐं जमहूरी अमल लाइ तव्हांखे जमहूरी रवैया जमहूरी रवायात जमहूरी प्रैक्टिसिस रखणियूं पवंदियूं आहिनि ऐं पंहिंजी पॉलिसीज़ रखणियूं पवंदियूं आहिनि। असां सम्झूं था त इलेक्शन थी वोट विधोसीं वोट ॻणियोसीं जमहूरियत आहे। अच्छा पोइ इन मामले खे बि शफ़ाफ़ न रखिबो आहे। जी हा हिते बि वोट विझण वारे खे ख़बर न आहे त वोट कंहिंजे नाले ते निकिरंदो त उहा हिकिड़ी अलॻि बदकिस्मती आहे। पर जमहूरियत जो असां वटि त आउं हमेशह चवंदो आहियां असां वटि सिविल दौर रहिया आहिनि असां वटि मिलिट्री दौर रहिया आहिनि असां वटि सिविल दौर रहिया आहिनि। जमहूरियत हिकिड़ी ॿी शइ जो नालो आहे। जी हा ज़ाहिर आहे हिकिड़ो प्रोसेस आहे हिकिड़ो जेको असां वटि त कॾहिं बि फॉलो नथो थी सघे। इमरान ख़ान साहब जूं ॻाल्हियूं अचनि थियूं। ख़ान साहब खे अॼु के ॿुधणी हली इस्लामाबाद हाई कोर्ट में जजमेंट रिज़र्व थी आहे त हुननि जो जेको साइफ़र केस आहे उहो इन कैमरा थींदो या ओपन कोर्ट थींदो। ख़ान साहब वारे पर वकील साहब त चवनि था भई असां त लाइव स्ट्रीमिंग चाहियूं था त इहो त सभिनी खे ॾेखारियो त माना केस जेको आहे उहो साम्हूं अचे ऐं होॾां वरी इस्लामाबाद हाई कोर्ट जेके आहिनि उहे 9 रद्द थियूं ज़मानतियूं उन्हनि जूं एप्लीकेशनियूं बहाल करे छॾियूं त जीअं वापसि जेके आहिनि उहे ट्रायल कोर्ट में वञी ॿीहर ज़मानतुनि लाइ अप्लाई थिए। न उहो त हाई कोर्ट जी मर्ज़ी आहे कुझु बि करे सघे थी इस्तेकाक आहे पर अमूमन इहो थींदो आहे कि माण्हू जी सेशन्स मां या एंटी टेररिस्ट कोर्ट मां किथां ज़मानत रद्द थींदी आहे त हाई कोर्ट में उहो ज़मानत लाइ अप्लाई कंदो आहे त हाई कोर्ट या ज़मानत ॾींदी आहे ज़मानत रद्द करे छॾींदी आहे। हिते वरी हाई कोर्ट चयो त वरी हेठी कोर्टनि में वञो ऐं 9 जायुनि ते वरी हुन वकीलनि जी फीसूं थोरी सवायूं थी वेंदियूं अदालत सगुरी आहे। ऐं बाक़ी साइफ़र वारो मामिलो बि ॾिसो आउं हिन लीगल ऐं अदालती मामले ते मूं त काफ़ी अर्सो पहिरीं चयो हाणे ख़ान साहब खे तव्हां काफ़ी अरसे ताईं त कोन ॾिसंदो टीवी ते। कुरैशी साहब खे बि कुरैशी साहब त ॾिसंदा आहियो न ईंदा हाणे त गॾु आहे अञा ताईं हाणे त माना सफ़ा गॾु आहिनि ॿई हिन साइफ़र केस में। हा ठीकु आहे पोइ हाणे फाइल फुटेजिस हलनि था त अञा बैन न थियो आहे लेकिन ख़ान साहब खे तव्हां हाणे सोशल मीडिया ते या कंहिं स्क्रीन ते अञा ऐं अगरि पचाए वियो हमेशह चवां थो अगरि कैदी नंबर 804 या 806 जेको बि आहे इहो अगरि ई साल ॾेढ पचाए वियो भले इलेक्शन थी वञे त मुश्किल पइजी वेंदी पोइ हिकिड़ी ॿी शइ थी ॿाहिरि निकिरंदो। जी अच्छा शेख रशीद साहब गुम लॻा पिया आहिनि फ़ारूक हबीब शेख रशीद उस्मान डार काफ़ी क्या मफ़रूर करार ॾेई छा चऊं यार हाणे मतिलबु ॾिसो असां वटि एतिरी ब्लेटेंट शयूं थियनि थियूं एतिरी ओपन शयूं हाणे उहो जेको सहाफ़ी मिलियो आहे उनजी हालत ॾिठी इमरान रियाज़ जी छा हालत अथसि ऐं उहे चवनि था त इनखे असां मुक़ाबिलो करे अलाए किथां बाज़ियाब करायो आहे। तव्हां मञो न मञो एग्ज़ैक्टली ईअं शेख रशीद खे बि किथां बाज़ियाब करायो वेंदो ईअं हू जेको ॿियो आहे फ़ारूक हबीब उस्मान डार मतिलबु असां वटि हाणे को ईअं न आहे त को रुमाल में वेढ़े बि शयूं थींदियूं बसि असां वटि ईअं आहे मञिणो आहे मञो न मञिणो आहे न मञो केरु थो पुछे। पोइ साहब इन में इन सूरत हाल में पोइ मौलाना फज़ल रहमान वारी जेके गूंजूं आहिनि इलेक्शन्स जी मुलतवी करण जी त पोइ इहे स्ट्रॉन्ग थींदियूं न सर जी इलेक्शन डोमेस्टिक एजेंडा ते न हो हाणे बि बार बार चवंदा ऐं हाणे बि न आहे शायदि कंहिंखे दिलचस्पी आहे यस हाणे बि न हूंदी इलेक्शन जिन्हनि इंटरनेशनल हू मामिलो आहे ऐं असांजी मईशत एतिरी स्ट्रॉन्ग आहे। हाणे ॾिसो न हिननि शयुनि सां तव्हां एडमिनिस्ट्रेटिवली बि तव्हां ॾिसो अॼु जेको सरफराज़ बुगटी जेको इंटीरियर वज़ीर दाख़िला आहे हुन इहो चयो न हुन चयो त भई असां बॉर्डर हाणे बंदि कया आहिनि स्मगलिंग न थियणु ॾींदासीं ऐं कोर्ट एंड कोर्ट सरफराज़ बुगटी चए थो पाण चए थो त हिकिड़ी मीटिंग में जिथे आर्मी चीफ साहब बि वेठा उते आर्मी चीफ चयो अपने लोगों को माना ज़ाहिर मिलिट्री ऑफिसर्स हूंदा त जिथे सरफराज़ बुगटी मौजूदु हो त सरफराज़ बुगटी चवाणी त आर्मी चीफ चयो त अगरि को असांजी इंस्टीट्यूशन जो बि को ऑफिसर हाणे इन्वॉल्व थियो हिन में स्मगलिंग या कंहिं शइ में पकड़ियो वियो या इन्वॉल्व ॾिठो वियो त हुनजो कोर्ट मार्शल थींदो ऐं जेल वेंदो। बिल्कुलु ठीकु ज़ाहिर ऐं बकौल सरफराज़ बुगटी जे ॻाल्हि पाण बि कंदा हुआसीं त भई उठनि ते त कोई स्मगलिंग कोन पई थिए न रोड जेको आहे उहो अगेन बकौल सरफराज़ बुगटी हाणे सरफराज़ बुगटी हथी को अची वियो आहे पाण ॼाणे
असां हुनखे कोट कयूं था, इहे पाण सभु सम्झूं था, पर हाणे चयो इंटीरियर मिनिस्टर चए पियो त पाण बि टीवी ते चई सघूं था त चई त सिक्योरिटी बॉर्डर सिक्योरिटी एजेंसीज़ खे नाक के नीचे ज़ाहिर रोड मां कीअं ही माण्हू बि जेके आहिनि बाय रोड अचनि था, ही तेल बि ईरान मां बाय रोड आयो पिए, अफ़गानिस्तान में असांजी शयूं वयूं बि पिए, ऐं त अगरि तव्हांजी बॉर्डर सील हुजनि ऐं बॉर्डर ते केरु हूंदो आहे, सो अगरि हाणे चीफ मना करे छॾियो आहे त तव्हां पक सम्झो त न डॉलर ईंदो न वेंदो, न तेल ईंदो न वेंदो, त हिन सां मुल्क जी इकॉनमी खे, लेकिन हाणे हिन सां गॾु जेके ॿिया ज़रूरियात ऐं लवाज़मात आहिनि उहे बेतहाशा आहिनि, पर उन में तव्हांखे चाहींदे न चाहींदे तव्हांखे पॾही मुल्कनि ऐं उसरियल मुल्कनि जी सपोर्ट खपे। हाणे उसरियल मुल्कनि में या जेके इंस्टीट्यूशन्स आहिनि IMF ऐं वर्ल्ड बैंक हिट, उन्हनि खे हलाए पोयां अमेरिका ऐं ही मुल्क हलाइनि था, त हुननि जी फरमाइश आहे त मुल्क में पॉलिटिकल स्टेबिलिटी हुजणु खपे, सियासी इस्तेकाम हुजणु खपे। सियासी इस्तेकाम लाइ हू चवनि था त इलेक्शन हिकिड़ी पहिरियों मरहलो आहे, जेके हाणे मूंखे सम्झ नथो अचे त हीउ जेको हिन सां कासिम जे अब्बा सां कनि पिया, हिन खां पोइ ही इलेक्शन खे लेजिटिमेसी कहिड़ी हासिलु थींदी, मनता कहिड़ी थींदी, ऐं अगरि इलेक्शन न थिया न यासिर त हुनजो हिकिड़ो सबबु इहो बि हूंदो त हेठां जेके रिपोर्ट्स वेंदियूं त सर अहिड़ा इलेक्शन कराईंदो त जेको फ़ाइदो कोन्हे, हीउ ज़ियाउल जो ऐं मुशर्रफ जो रेफरेंडम थी वेंदो, ही 85 जी इलेक्शन थी वेंदी जंहिंखे का एक्सेप्टेंस ई न मिली, लेजिटिमेसी न मिली, पावर में त जोनी साहब अची वियो 3 सालनि खां पोइ, त ॻाल्हि इहा आहे त अगरि इलेक्शन, लेकिन बहरहाल गवर्नमेंट्स हल थियूं आहिनि, उहा गवर्नमेंट ठही वेंदी, जेको हिकिड़ी हंग पार्लियामेंट हूंदी ऐं हिकिड़ो चूचू जो मुरबो ठही वेंदी, त ही लेकिन सरेदस छाकाणि त असां वटि असांखे हाउस इन ऑर्डर आणण जी ॻाल्हि हुई, त ॾिसो ही हाउस इन ऑर्डर आणण जी ॻाल्हि आहे न, तव्हांजा बॉर्डर्स सिक्योर हुजणु खपनि, तव्हां वटि अंदरि जेको आहे हू ब्लैक मार्केटिंग डॉलर जी न थियणु खपे, ईअं तव्हां वटि जेका आहे खोड़ ॿियूं शयूं जेके थींदियूं रहियूं आहिनि उहे बंदि थियणु खपनि, धाड़ियल गर्दी बंदि थियणु खपे, लेकिन तव्हां चओ था त उहे शयूं त कंदासीं, पर असीं सियासत खे बि इन ऑर्डर आणींदासीं, त उते असां वटि मुल्क में जेको 76 सालनि खां कन्फ्यूजन आहे त हिकिड़ी कंट्रोल्ड पॉलिटिक्स या सियासत, पॉलिटिक्स शुड बी इन ऑर्डर, ऑर्डर में इंस्टीट्यूशन्स हूंदा आहिनि, डेमोक्रेसी में छाकाणि त पॉलिटिक्स पब्लिक अफेयर जी नाले जी शइ आहे न, हिन में करोड़े माण्हू हूंदा आहिनि, करोड़े माण्हू को ऑर्डर में थोरी था अची सघनि। अच्छा पर सिंपल हल इहो ई आहे न त इदारा पंहिंजो कमु कंदा रहनि त पोइ सियासतदान कुझु करे बि नथा सघनि, दे कांट गो आउट ऑफ ऑर्डर अगरि इदारा न वञनि त न, पर हू सम्झनि था त मुल्क अगरि हिननि खे हिननि जे रहमो करम ते छॾे ॾियूं त हीअ अलाए किथे पहुचाए छॾींदा, केरु सियासतदान असांजा पोइ उहा ई वरी अगरि जे मोटी अचे उन जी ॻाल्हि ते, त पोइ इहो अगरि सवालिया निशान अञा बरक़रार आहे ज़हन में अंदरि, त पोइ छाजा इलेक्शन, न जा इलेक्शन। वरी तव्हांजो सवालु वरी साॻियो आहे, मुंहिंजो जवाबु वरी साॻियो आहे, त इलेक्शन को असीं पंहिंजी ख़ुशी सां थोरी था करायूं, हा प्रेशर, ॿियो छा आहे, वाई इलेक्शन्स, त पोइ अगरि उते कॉम्प्रोमाइज़ अची वञे ओवर द प्रेशर, उते प्रेशर ते अगरि कॉम्प्रोमाइज़ अची वञे, हमेशा थियो आहे, पोइ छाजा इलेक्शन, जेको हमेशा थियो आहे, न हमेशह न बि थियो आहे इलेक्शन, असां वटि ॿाहिरि प्रेशर्स में खोड़ सारी शयूं थियूं आहिनि, ईअं न आहे तव्हां चओ त हर दफ़े असीं छाती चौड़ी करे न, उन्हनि जी का ॿी ॻाल्हि मञी वठंदा आहियूं, पहिरियों पोइ ॾिसो न, उहो त तव्हांजी पोइ फनकारी आहे न, एग्ज़ैक्टली, लेकिन सरेदस छा आहे, सरेदस मूंखे इलेक्शन मुल्तवी थियण जो को इम्कान इन करे नज़र नथो अचे छाकाणि त जंहिं सबब जे करे इलेक्शन थियनि पिया उहो सबब अञा डाइल्यूट न थियो आहे या हुनखे थधो न कयो आहे, ॻाल्हि सिंपल आहे, अगरि तव्हां चओ था न असीं हुनखे ठीकु करे वठंदासीं, इंटरनेशनल प्रेशर खे डाइल्यूट करे छॾींदासीं, थधो करे वेंदासीं, हा पोइ भले न करायो, पोइ न थींदा। ठीकु आहे साहब, वरी महिरबानी साहब, नाज़रीन अॼु जे प्रोग्राम जो पूरो थियो, वरी ईंदड़ प्रोग्राम में